हमारा दिलवा के धड़कन परान तू जियो। वाह ई रौरू के कहता नहीं। अच्छा ए भाइयों लोग के कहता हाँ नहीं हाँ कि हमारा दिलवा के धड़कन परान तू जियो। वाह जा हमरो उमर लेके हमर जान तू वाह, जियो। वाह, वाह, क्या बात। जा हमरो उमर लेके हमर जान तू जियो। अरे मिश्री के घोल जस अरे बोले ला जुबान से वाह जी वाह रुक जल पाँव जब सुनीले हम कान वाह जी, से वाह, वाह। रुक जल पाँव जब सुनीले हम कान से और रहे जब तक सूरजवा चान तू जिया। रहे जब तक सूरजवा चान तू जिया। जा हमरो उमर लेके हमर जान तू वाह जी, जिया। वाला जी, वाह। जा हमरो उमर लेके हमर जान तू जिया। हमर जान तू जिया। वाह जी वाह हमर जान तू जिया। ई कुली और गीत हम तो स्टेज पर आज तक ले सुनल ही नहीं थी बुझा नहीं लोग डाली तब न लोग से रउआ गा रहल बानी। लेकिन अब कहीं ना कहीं जब करता बालो अथवा मान ली कि जे दर्शक बाटे ओहू लोग के कुछ यहाँ लोग से अपेक्षा वही टाइप के रहता गाड़ी फजियत टाइप के तब के का करो। लेकिन अब यहाँ के ऐलान बा कि अश्लीलता जौन बा ओकरा के तौबा कर चुकल बानी। एगो बेहतर ढंग से यहाँ के अब भोजपुरी में अपन पहचान बनावे जा रहल बानी। अब विजेंद्र बाबा के साथे जौन यहाँ के जोड़ी बाटे अब बेहतर ढंग से चल रहल बा। ई पूरा इंटरव्यू के लेके ई पूरा बात कही के लेके एक मिनट और भैया जी अब हम स्टेज शो गावल चालू कर दिले बनी। अच्छा इहो रवा डाल दे। स्टेज शो हाँ जे हमारा भाई के प्रोग्राम करावे के होई जी स्टेज शो के मामला में जी जी तो हमारे लिए फ़ोन करी। हमार नंबर बा नंबर बोल दी डाल देव कि बोल दी बोल दी नंबर हमार बा 93 जी 36 95 16 71 ए नंबर पर संपर्क करी। अब हम स्टेज शो शुरू कर दें। हाँ शुरू कर दिले बनी एकदम बेहतरीन ढंग से जी। चलिए जी। बहुत बहुत धन्यवाद बा। अब भगवान से हमार प्रार्थना रही कि रउआ एकदम हंसत रही मुस्कुरात रही ठीक बा। अब ब्यास लोग के व्यवस्था करत रही ठीक बा। चलिए तो यही के साथे हमनी के ई जौन वार्तालाप रहला एकरा के यही समाप्त कर जाता। रउआ सब कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं। नमस्कार भैया तनी शेयर कर देव लोगिन ए चैनल के तनी आगे बढ़ाई लोगिन। आप लोग का आशीर्वाद के जरूरत बा। नमस्कार प्रणाम।